जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो संगवारी हो आप मन ह? उम्मीद करत हँव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ महूँ अच्छा हूँ। अभी बइठे हूँ मैं हा, एदे बरबट्टी तोड़त हावों, बरबट्टी के सब्जी बनाहूँ अभी त। तो संगवारी हो, मैं हो गए हूँ रेडी, अभी मैं जात हूँ, कुछ काम है, बैंक जावत हूँ अउ कहीं कहीं अउ जाना है, तो मैं निकलत हूँ अभी। तो संगवारी हो, मैं हा घर आ गया हूँ। अब गुड़िया रानी कर दादी पकड़े। दीक्षा अउ मैं हम दोनों झन गे रहेन, तो मतलब दीक्षा मोर ननद हरे त यार लाइट ऑफ हेवे। अब गुड़िया ओकर हेवे, देखात हूँ। त मैं कहत हूँ आज सूट पहन रहे हूँ अउ स्कार्फ बांधे, त गुड़िया नहीं पहचानही का, बट मोर पहचान डरिस हवे। अउ देखिस त एकदम आए बर करत रहिस हे। तब मैं ह गे रहूँ, बैंक गे रहूँ, आज दो तीन ठो काम रहिस, मैं थ्रेडिंग भी बनवा हूँ। अउ काबर कि हमर गाँव के मंडई है अभी 2 दिन बाद, त नहीं, 3 दिन बाद। आज हरे गुरुवार, त शुक्र, शनि, रवि, मतलब कल से रामायण स्टार्ट हो जाही। अउ हम घर के पीछू में हावे पार्लर, बट वो पार्लर वाली ना अभी कहाँ चो गे हे, अपन मायके गे शायद, तो अभी नहीं आने वाला है। त मैं हा गे रहूँ ना, वही तरफ से थ्रेडिंग वगैरह करा के आ गे हवों। अउ ओकरा भूख लागत है, तब खाना खाऊँ। तो संगवारी हो, शाम के समय हो गए हे, मतलब 4 बजे हे। मैं कपड़ा मन ला निकाल लेथूँ, फिर मोला करना है बर्तन साफ। तब पहली कपड़ा निकाल लेथूँ, जेमन सूख गे तेला। अउ माँ ह लेट से नहाइस ना, तो ओकर कपड़ा ह नहीं सूखे हे अभी। ए दे गुड़िया के कपड़ा आधा ल निकाले हूँ, अउ आधा अभी बचे हे, त एमन ला मैं अभी फोल्ड कर लेथों अउ रख देथों, फिर वो कपड़ा मन ला निकाल के लाऊँ। त संगवारी हो, अभी मैं बना हूँ गाजर के हलवा। मन लगत हे, पापा ला सोमवार के ला रहिस हे, बनाहूँ बनाहूँ करत, काबर कि गुड़िया ला अभी बुखार हो गइस ना, इंजेक्शन लगवा रहे, ओकर वजह से आज बनाए हूँ। तो एकदम यम्मी बने हे, अच्छे लगे। तो संगवारी हो, शाम के समय हो गए हे और मैं पूजा कर डाला हूँ और अभी बैठा हूँ। जो नमकीन वाला कटवा टाइप से भराए रहथे, मस्त लागथे। काशवी के पापा बता रहिस, तब से मैं खाते हैं, बहुत अच्छा लगता मोला। तो अभी एला खात हूँ। माँ चिल्लाथे, पता नहीं का बारे। का हो? के बेटू? सिंघाड़ा धर ले रहिस। नहीं खावे हम। नहीं खा। एदे रात खाथे के ना नहीं पेट। पेट हा। एकर पापा खाथे। खाथे। एदे तो हाथ है साथ में देख ले। का का बर मोर बा? थोड़ी पहन तो। ये जन धरे तब तो हम देख सकते हैं। तो संगवारी हो, माँ मड़ई गे रहिस, तिहाँ ले पायल ला लाए मोर बर। अच्छा है, पहनूँ। काशवी बर आधे चूड़ी लाए। भड़कथे धरथे तो, हाँ, गुस्सा करथे दे। पकड़ लूँ। वाह, सब तोरे ना रे, दो कंगन। सब झिकेच के हरे हा। सब झिकेच के जी, ना? ये दो लाही। सब झिकेच के हरे जी। ए दे लाहे कंगन अलग-अलग कलर में, यहाँ दे गुड़िया रानी पकड़े देखावत हे। ए दे अतना सारा, ए गुड़िया के कंगन हरे, मतलब गुड़िया बर लाहे ओकर दादी हा। ए दे एक ठो रेड कत्था कलर टाइप में हे यार। तो संगवारी हो, माँ ह ना मड़ई गे रिहिस, उहाँ से मोर लिए लाहे ए वाला पायल अउ कंगन लारिस बहुत सारा। त मैं सिर्फ मतलब तीन ठन रखे हूँ मैं हा, काबर कि अउ देखे अउ लारिस ना बहुत सारा लाए, छः सात ठो लाए शायद, हाँ। त मोर साइज के ए मन हा एक ठो दे रेड कलर में रखे हूँ, एक ठो येलो में रखे हूँ, अउ ये गोल्डन कलर के ऐसीच वाला अउ हे, त मैं बोले माँ ला कि इसन मोर पास अउ हे, त एक ठो ल ते रख ले, सेट करे काम आ जाथे त, अउ फूट फूट जाथे त कभी कभी अउ हावे ना मोर पास, त वही मैं वो कर दूँ। त एक ठो रखिस, एक ठो मैं हा, अउ ए वाला सैंडल ला ला हे मोर बर। त ना मोला अच्छा है वैसे, बट ना मैं अभी ओ दिन धमतरी गे रहूँ त मैं अउ खरीद डले हूँ, त मैं ओला दिखात हूँ। त ए वाला ला मैं ओ दिन गे रहूँ त खरीदे हूँ, अउ एला गुड़िया खरीदे वाला। मोर बर सैंडल खरीदूँ करके नी गे रहूँ, काबर कि ज़्यादा टाइम नी होए अउ खरीदे रहूँ त का होइस, मतलब मैं गुड़िया के लिए खरीदत रहूँ अउ मैं ऐसी बस देखूँ त मोला पसंद आ गे, तहन रख ले, मैं काजू पापा रख ले बोलिस त। अउ मोर आदत ऐसे है कि ना, चाहे पर्स हो, चाहे सैंडल हो, मोर पास अउ हे बहुत सारा सैंडल हावे। मतलब माँ मन ह ना कतनो कुछ भी हो जाए, भले अपन बर नी ले ना, फिर मोर बर लेथे। त मैं बतात हूँ, मोर आदत ऐसे कि जैसे कि मोर पास अउ है सैंडल, त हावे कतनो ठन मोर रखे, जैसे कि तैसे कई ठन है, जो 2 साल पहले के ले हूँ एक ठन, मतलब अच्छा है वो भी सैंडल, लेकिन मैं ऐसे करता हूँ कि जे आथे ना, तीच ला घसेटे ल धर लेता हूँ मैं। हाँ, ऐसे तब ऐसे में रखाए रह जाथे सैंडल मन ह। अउ पर्स खरीदे के तो मोला बड़ शौक रहिथे, अलग-अलग, अलग-अलग डिजाइन, बड़े वाला, छोटे वाला, ऐसे ऐसे मैं भी ना बहुत सारा ऐसे खरीद खरीद के रख डले हूँ। त वहू ऐसीच होथे, मतलब देखत जाथों, ए अच्छा लगत हे करके मैं खरीद लेथों, तहन ना ओ रखे रही, तहन फिर कोई मोर आँख में दिख गे ना, त ओला मैं रखूँ, तहन ओ पूरा मोर एक ठन गोदरेज में पूरा एक लाइन पूरा पर्सच मन हवे, ऐसे हवे। त ज़्यादा, मतलब ज़्यादा एक ठो ज़्यादा बड़े जैसे है, एकदम बड़े भी नहीं है, मतलब सबसे फर्स्ट टाइम मंगाए रहूँ जब मोर शादी के बाद वो पर्स ला। अच्छा है पिंक कलर के, बट ना अब मैं ओला वही बोलत ना कि मैं हा नया नया जो दिखथे तेला यूज़ करथों, त ओ रखाए के रखाए रहिसे, त ओला सोचत हूँ दीदी आवत हे अभी मड़ई बर ही, त मैं ओला दे दूँ करके। त ए वाला सैंडल ला ना मैं हा पहनहूँ, अउ कभी-कभी ना ओ सैंडल ला हम दोनों झन शेयर करके पहनबो। माँ के पास भी है दो तीन ठो सैंडल ओकर पास है, बट ओहा गे रिहिस त ओ शौक करथे, शौक से ना बहुत, भले अपन बर नी ली ना, फेर मोर बर लाथे। अउ मतलब कुछ भी चीज लही ना, त सबसे पहले मोर बर ओ हे करी, अगर मैं नी रखना चाहूँ ना, तहन ओ अपन बर रखथे, ऐसे करथे। चाहे कुछ भी चीज रहे, चाहे तीजा के साड़ी भी रहे, ओ पहली ना मोला देखवही, तेकर बाद ही अपन बर हे करथे, ओ रखथे। अगर मैं नी रखूँ बोल दूँ त, बट मैं ना कभी तीजा बस के साड़ी नी रखूँ, काबर कि तीजा के साड़ी अपन मायके के रथे, त भले ओ ओकर ही हरे, अच्छा है बोलथे, मोला अच्छा लागथे, बट मैं नी रखूँ। यो मैं ना अभी पायल पहन के देखूँ, बट त ना पायल थोड़ा से छोटे होवथे, थोड़ा नीचे हे टाइप से नीचे रथे ना थोड़ा, वो त ठीक लगथे, बट थोड़ा एकदम भी तनाए जैसे नहीं है, बट चल ला है त मैं हा पहनूँ कुछ दिन, ये डिजाइन भी अच्छा लगत ना, त कुछ दिन पहन लेथों, फिर चांदी के पायल ला पहनूँ। त संगवारी हो, मैं सब दिखा रहा हूँ माँ का का लाय रिहिस सामान तेला। अब जात हूँ मैं हा खाना बनाए के तैयारी करहूँ, 7 बज गे हवे। त जात हूँ। संगवारी हो, खाना वाना खा डले हन, सब काम खत्म हो गे हे। अउ अभी आथन रूम में। खांसी से होवत हे। गुड़िया सो गे हवे। एकर दादी पकड़े रिहिस ना, त ओकरे पास सो गे, ओकर गोद में। त मैं एला सुला लेथों पहली। त संगवारी हो, सोए के टाइम हो गे जी। अउ मोर गुड़िया रानी ह त सो के उठ गे, करत हे मस्ती। बड़ टाइम हो गे, 11:30 बज गे, लेकिन सो जा बोलत हों, बहुत कोशिश करत हों, सोवत नहीं। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट कर दू जी, शेयर भी कर दू। जाओ कर रही है क्या बेटा काशवी? काशवी मम्मा। चलो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।